तो बहुत ही खुशी की कत्था रई कि इन्ना बसवा पोकोटोली गुमला की धरती नू एम पिंकी आयो, मंजू आयो, बनु बाबस और सरना एड़पा ता नाम फगनी धरम आयो, ई सुंदर सा अगुवाई नू, संगे संगे नायगर पुजारी बाबा गही सुंदर सा अगुवाई नू, एम इन्ना किरण धरम जो बहिन रई, इदी गही इन्ना झंडा बदले रई। ई समय नू, सुंदर समय नू एम अक्कुन करम बाबस गही शक्ति झंडन इजताचकम एड़पा नू, दौले से एड़पा नू पूजा मंजा, अदिक बाद नू अक्कुन परिक्रमा भजन नन्ते हुए एम अक्कुन जहाँ झंडा गाड़ी मन्ना रई, बहुत ही सुंदर तरीका से कमचका रई, असन एम अक्कुन काल करदम परिक्रमा भजन नन्ते हुए। इन्ना नमा गे ओन्टा ओन्टा आलत गे, ओन्टा ओन्टा समाज ता खोड़हा ता आलर गे अख़ना रई कि एंग्है जनम आदिवासी परिवार नू, कुँड़ुख़ परिवार नू मंजकी रई, एंग्है धर्म सरना हेको, एंग्है धर्म प्राकृतिक हेको। तो प्राकृतिक स्वभाव और सहजता के साथ नू नमा गे अपना धर्म ती अत्रा इत्रा एड़ो बेड़ो मंजका कानर, तितिर बितिर मंजका कानर आरिन ख़ोंड़ा गे, समटा गे और आरिन होरमारिन दव डहरे एदा गे इन्ना धरम मइय्याँ जो किरण रई, इदी गही आंगन नू और देवगन धरम बाबूस रअस, ई दोनों पति पत्नी, ईर गही अगुवाई नू बहुत सुंदर तरीका से बसवा पोकोटोली पद्दा की धरती नू नलख मना लगी रई। तो एन किरण मइय्याँन बओन कि नीन थोड़ा सा संदेश चिआ मइय्याँ कि निंग्है एड़पा नू इन्ना, एंगा लगी तीसरा साल मना लगी बा इसन? चौथा साल बा। चौथा साल मना लगी, तो चौथा साल लगातार एन इसन बरआ लक्कादन और एम्है मेख़ा लगी रई और इन्ना फिर बरचकादम। तो नीन थोड़ा सा तेंगा मइय्याँ एकासे इन्ना संदेश चिआ बेद्दी देश दुनिया नू। इन्ना चितरंजन बबस गही अगुवाई ती 4 साल मंजा केरा और 4 साल ती झंडा चिआदस एंग्है एड़पा नू और ईस थुरु ती दिम बहुत कोहाँ नामे भी मना लगी एंग्है राजी राजी नू जे भी दुख नू सुख नू बरआ लक्कनर, होरमा दव मना लक्कनर और जैसे भी अगुवाई नना लगी रई, जैसे भी पूजा पाठ जे भी धरम इन्ना झंडा गड़आ लगी रई, होरमा राजी राजी नू कुद्दा की और हाँ, बहुत ही बढ़िया, सचमुच बहुत सहजता के साथ में, बहुत ही नम्रता, बड़ा ही शिष्टाचार और बिल्कुल ही मधुर स्वभाव, जो बअनर की प्राकृतिक स्वभाव से रियल अन्ने स्वभाव रई। एंगा को बहुत अच्छा लग्गी, बहुत बढ़िया लग्गी रई और इसन जितना भी बरचकन होरमार गे हूँ बढ़िया लग्गो। तो एम अक्कुन परिक्रमा भजन नन्ते हुए कालोम। जय चाला आयो, जय सरना, जय चाला आयो। एम निंग्है एडमोली नू बरआ लगदम, एमा गे आशीर्वाद चिके। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। ख़ेख़ेल पूजा नना लगदम। ख़ेख़ेल ती सुख चिके चाला आयो एमा। ख़ेख़ेल ती धान चिके धरती आयो। ख़ेख़ेल ती धान चिके चाला आयो। काली पूँप लेले ख़ेख़ेल पूजा नना लगदम। आगस गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा नना लगदम। बैगा बाबा गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा नना लगदम। होरमम मिली जुली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। प्रेम चिके करम बाबा। प्रेम चिके करम बाबा। ध्यान चिके चाला आयो एमा। ध्यान चिके चाला आयो एमा। प्राकृतिक स्वभाव चिके चाला आयो एमा। प्राकृतिक स्वभाव चिके चाला आयो एमा। आगे लूर अकिल चिके चाला आयो एमा। आगे लूर अकिल चिके चाला आयो एमा। आगे बाबस गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा नना लगदम। आगे बाबस गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा नना लगदम। से मुठा ती ख़ेल लेले ख़ेख़ेल पूजा नना लगदम। ख़ेख़ेल ती धान चिके चाला आयो एमा। ख़ेख़ेल ती धान चिके चाला आयो एमा। ख़ेख़ेल ती दौलत चिके चाला आयो एमा। होरमम मिली जुली शांति नना लगदम। शक्ति झंडन ती शक्ति चिके चाला आयो। शक्ति झंडन ती सुख चिके चाला आयो। शक्ति झंडन ती सुख चिके चाला आयो। होरमर मिसरके बाके चाला आयो। होरमर खुशी खुशी नाग भगवान झंडा इजता लगदम, एमा गे आशीर्वाद चिके और झंडन ती एक नके रक्षा ननके सुरक्षा ननके। ताकि होरमर बोल, जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला। जय सद्धर्मे। जय धरती आयो। एमा गे सुख शांति और प्रेम चिके। जय चाला। जय चाला। चल बरचा, चल बरचा। इदिन सेवा पूजा नना, इयना ती शांति अख़ोना। चल बरचा।